नाज़रीन, जैकोबाद में भी सिंध एम्प्लॉइज़ अलायंस जे सॾ ते पेंशन में कटौती उस्तादनि पारां स्कूलनि जी तालाबंदी करे एहतजाज मुज़ाहिरो कयो वियो आहे। तफ़सील ॿुधाइण लाइ लाइन ते आहे अब्बास गुल मस्तोई। अब्बास, छा तफ़सील आहिनि? जी बिल्कुल, जैकोबाद में भी उस्तादनि तरफ़ां ऐं ॿियनि जेके मुलाज़िमनि तरफ़ां एहतजाजी मुज़ाहिरो कयो आहे। सिंध एम्प्लॉइज़ अलायंस इत्तेहाद पारां मुतालबनि जी मंता लाइ एहतजाज जो जेको सिलसिलो आहे उहो जारी आहे। डिस्ट्रिक्ट काउंसिल जे मुलाज़िमनि बि ऑफिसनि जी तालाबंदी करे डिस्ट्रिक्ट काउंसिल ऑफिस जे ॿाहिरां एहतजाजी मुज़ाहिरो कयो ऐं सख़्त नारेबाज़ी भी पिणु कई। इन सिलसिले में अॻुवाणनि नज़ीर अहमद दायो, ज़फ़र सुमरो, इमरान डार ऐं ॿियनि आपका जे ज़िला सदर नसरुल्ला डोंकी जो चवणु हो त सर्विस रूल तहत मुलाज़िमनि सां मुआहिदा कया विया हुआ। तंहिं ते समूरा जेके आहिनि उहे हक़ ॾिना वञनि। हुननि चयो त पेंशन रिफॉर्म्स अलायंस मुलाज़िमनि जे हक़ ते धाणो हणण जी साज़िश आहे। जेकॾहिं इन खे असां कामयाबु थियण जेको आहे त कोन ॾींदासीं। हुननि चयो त असांजे मुतालबनि जी मंशा ताईं असांजो जेको एहतजाज आहे उहो जारी रहंदो। जी अब्बास, तव्हांजी महिरबानी।